दो दिन तै भूखी मरूं सूं। अरे माता जी, लो। ना बेटा, पैसे तो 10, 5 सब दे ज्या बेटा, मन्नै पैसे ना चाहिए बेटा। मैं रात नै इन पाइपां में सोऊं सूं, मन्नै बहुत डर लागै सै। ओहो। बेटा, तू मेरा अपणा पेट का ही ना रह्या, तू तो पराया सै। ए माँ, तेरे अपण्यां नै तो छोड़ दी ना, एक भाई पराए पे विश्वास करके देख माँ। नमस्कार दोस्तों, बीजीएन मूवी देखण आले मेरे सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। तो दोस्तों, आज जो सत्य घटना हम आपके बीच लेकर के आए, मैंने अपनी लाइफ में कभी ऐसी घटनाएं सुनी और सोची भी नहीं थी। क्या एक बेटा अपनी माँ के साथ ऐसा भी कर सकता है? अपने विदेश के ख्वाब को पूरा करने के लिए एक सगे बेटे ने अपनी माँ को एक भिखारन बना दिया। तो चलो, आइए देखते हैं ये एक सत्य घटना। माँ। हाँ बेटा, आ गया? आ गया माँ। हाँ रे, उस न्याला में कितने दिन के रुपये फंस रहे सैं, कै दिन हो गए तन्नै काम धंधा करदे नै, वो पैसे लिया बेटा? गया था माँ, कोन्या दिए। क्यों? मर्जी है अगले की, काल ले जिए, परसों ले जिए। हाँ रे, न्यू कह म्हारे घर में खर्चा ना सै, हमनै पीसे की जरूरत ना सै के? ए माँ, बहुत घणी कह के आया हूँ। अरे मैं काम धंधा करूँ भी कोन्या। बावळा हो रह्या सै, काम धंधा कोनी करे, क्यों ना करे? कुण से पिलाणे पढ़ाणे हैं? अच्छा, बात तो तेरी किमे ठीक नी सै भाई, अर किमे मन्नै ठीक भी ना लागी। मैं समझ गई, तू ब्याह की कह सै, तू मन्नै ये उलाहणे देंदा ना घणे साल हो गए। अर बेटा, जिब ताईं कोई काम धंधा घणा ढंग का ना बणैगा, इतना ब्याह भी ना हो तेरा। इब ताईं रोज काम ना करूँ था। बेटा, दिहाड़ी मजदूरी आळा कै कुण बेटी दे सै अपणी? माँ, मेरी बात सुन, बाहर देश में चालां दोनों माँ बेटा, आड़ै ना तो मेरा ब्याह हो, अर बाहर चालां, निरे ते रपिये कमाऊंगा अर ब्याह भी हो जाएगा। बेटा, तू अनपढ़ तो न्यू सै, हैं? अर तन्नै कुण उड़ै रपिये देगा, कुण नौकरी देगा? अर रही बात, मैं तो रहूंगी आड़ै ही घर नै, समझ गया? मैं तो जा कोन्या भाई। माँ, मन्नै बात कर राखी सै बाहर देश में जाण की। अच्छा, हाँ। तन्नै बात तो कर ली। हाँ बेटा, पीसे पैसे भी लागेंगे के? माँ, रपिये तो लागेंगे, 20 लाख रुपये लागेंगे। 20 लाख? हाँ। हाँ रे बेटा, तेरी माँ की तो इतनी उम्र होगी, आज ताईं 20 लाख रुपये इकट्ठे ना देखे सैं, कड़ तै आवेंगे भाई? माँ, कर ल्यांगे जुगाड़, अपणे एक किल्ला सै, 15-16 लाख रुपया वो बिक जाएगा, अर किमे यो घर सै, इसनै दे दें। अरे बेटा, किल्ला बेच के अर घर बेच के तो फेर विदेश में जागा? तो माँ, तू न्यू बता, के काम सै आड़ै अपणा फेर? उड़ै रहेंगे दोनों माँ बेटा। अच्छा, चलो ले, अच्छी आमदनी सै तो ठीक सै बेटा, कर ले, तेरा घर भी खुल जाएगा, कोई दो आंगळ का बाळक अपणा आंगण में हांडण लाग जाएगा, इस तै बड्डी खुशी माँ नै के सै? न्यू ही सै, उड़ै बढ़िया तो सेवा पाणी करूंगा अपणी माँ की। अच्छा बेटा। ठीक सै ना? चल ठीक सै, कर ले तू उसतै बात भाई, अर किल्ला क्याला आळी भी तू ए कर लिए ओळ सोळ। कर लेंगे, दोनों माँ बेटा चालांगे फेर उड़ै। रोटी बणा राखी, खा ले जा। ठीक सै माँ। हे भगवान, उस तेरी मकान मेरे सुसरे का बणायोड़ा सै, यो भी बेचणा पड़ेगा। पर करूँ भी के, यो एक जीमड़ा सै, यो भी ना ब्याह जागा, तो फेर करूँ भी के, के जीण खपा दिया सै। उसके साथ मन्ने भी विदेश में जाणा पड़ेगा। के बेरा किसा देश होगा, किसा के होगा। अर जे टेम तो मेरे बेटे का कोई काम धंधा ढंग का उरे मिल जांदा, तो नाळे ब्याह था की, अर मेरे भी घर नै बहू आ जांदी, सारी खुशी मन्ने भी मिल जांदी। मेरा कुणबा, परिवार, रिश्तेदार, सारयां के मैं भी नोंद दे दी और सारे काम मैं भी तो कर दी, पर भाग में ना लिखवा के आ रही थी ना। देखो, कद होंगे ये अरमान मेरे भी पूरे, कदे तो होंगे। माँ। हाँ बेटा। तन्ने ना खाई है के रोटी? हाँ बेटा, खा लूंगी मैं भी। आ जा तो। हाँ, सो। देखी जागी क्या होगा। संजय। ओहो, मंजीत है। आ जा। आ गया भाई। के बात, आज किते काम पे ना गया? ना, काम पर ना गया भाई। हाँ। मैं आया था भाई धोरे, वो किला बेचूं हूँ भाई। किला बेचे है? हाँ। क्यों भाई, किला ने बेच देगा तो खागा के? उसमें कम से कम खाण का नाज तो हो जाए है। भाई, बात तो तेरी स्याणी सै, आड़े कोन्या काम चालता अर मैं जांगा बाहर। अरे बावळे, बाहर कित जागा? कौन से शहर में जागा? दूसरे देश में जांगा भाई, मन्ने बात कर रखी है। दूसरे देश में जागा? हाँ। भाई मंजीत, सोच ले, न्यू कहा करें, दूर के ढोल सुहावने हो हैं, पर जब सर पर पड़े हैं, जब बेरा पाटे है। भाई, अपने ढोल देख लिए मन्ने, आड़े दिहाड़ी पर जा सूं, ना तो उड़े के मिलता, एक एक हफ्ता चक्कर काटे जाओ, काम करके आओ। तो मन्ने एक बढ़िया आदमी है, उससे बात करी, वो न्यू बोल्या भेज देंगे भाई बाहर। अच्छा। थोड़ा बढ़िया काम बताओ सै। ठीक सै ना भाई। फिर किला किला दे है? ना, घर भी दूंगा भाई, फिर मैं ना हूँ आड़े। अच्छा। बता तो भाई। भाई, दोनों चीजें 20 लाख रुपये लूंगा। 20 लाख? हाँ। यार, 20 लाख का कड़ै रेट सै? अरे, तेरा घर घणा ती घणा होगा तो 1.5 लाख का ला ले। अधमरा पुराणा पड़्या, कति ल्यूंगा न्यू यार। पर है तो जमीन कितनी महंगी है। किला, किला ही देख के ठाडी धरती रही, बढ़िया नाज होण लाग रहा। चलो भाई, मैं तो न्यू कहूँ, हाँ। फिर भी सोच ले, रखे जाऊँ कोई आंट लाग रही है ना, 10-5 वो ले जा, काम चला ले। ये विदेश विदेश के घणे चक्कर में मत पड़, अपणा देश अपणा ही हो। बात तो तेरी स्याणी सै, 5-10 महीना तक काम चालता और पाछा ब्याज टाइट न फोड़ के रहेगा। ठीक सै भाई। जब तन्ने अपणा फैसला करे रख्या तो बात सुन ले, 2 दिन का मन्ने टाइम दे दे। हाँ, 2-3 दिन का टाइम ले ले, कोई दिक्कत ना। ठीक सै। तेरे धोरे भी मैं न्यू आया था, म्हारा पड़ोसी सै, सारा लागता खेत सै। ठीक सै भाई। ठीक सै। इतना जुगाड़ करूँ हूँ, तो 2-3 दिन का टाइम दे, मैं तन्ने दे दूंगा। ठीक सै तो भाई संजय। ठीक सै। साथियों, मार। न्यू नहीं बेरा, अर तन्ने आड़े दिहाड़ी ना मिले। इसा तो ग्रेजुएट कोई नहीं। बेरा नहीं कोई भेजणिया कित लेबर में भेजेगा। तरसेगा उल्टे आदमी। घर में बेचे है बता। या काकी रहेगी कित? चलो। यो कहा, जिसके सर पर दुख पड़ना हो, उसका विवेक खत्म हो जाए। ले लेंगे भाई, मैं तो ले रहा हूँ। काकी। हाँ भाई, आ जा। आ गया। हाँ, सुणा भाई संजय, ठीक ठाक? ठीक सूं काकी। और क्यूकर गेड़ा मारया भाई? काकी, गेड़ा के मारया? मंजीत गया था परसों। अच्छा। तो काल मैं आया भी था उरे ने, तू घर ना दिखी कोनी। तो थोड़े जा रही होंगी। हाँ। आए काकी, यो तो बावला सै, चकाचौंध में फंस रहा सै विदेश आली में। तू न्यू बता, घर ने इन खेतां ने बेच के यो विदेश नै भाजण लाग रह्या। के करां भाई, आड़ै किमे काम ना धंधा ना, हमनै तो ठेबे खांद्यां नै देख कितने साल होगे, कदे ढंग तै टुकड़ा भी कोनी नसीब होया। काकी, तू एक बात बता, यो कुण सा एमबीबीएस है, अक इसनै जाते बढ़िया नौकरी मिल जाएगी? भाई, इसनै इसा बढ़िया माणस तै बात कर राखी सै, अर जांदे ए नौकरी देगा। ए काकी, आपां उरै बैठे हां ना, ताम बेरा ना के-के सोचां, पर असली जो तकलीफ बाहर सै ना, वा थारे तै उठै नहीं गी। मजदूरी में जागा, के बेरा वो किस कंपनी में भेजै सै, वो ठीक भी भेजै सै, के गलत भेजै सै, कदे इसा ना हो तुम दोनों उड़ै दुखी हो जाओ। बावळा हो रह्या सै के? मेरा बेटा समझदार सै, अनपढ़ जरूर सै। अर रही बात, इसनै बात कर राखी सै, तो मैं इसके बिना एकली क्यूकर रह लूंगी भाई? दोनों माँ बेटा कट्ठे रहवांगे। ठीक सै काकी, मैं तन्नै न्यू समझाऊं था, तेरे किमे समझ में आ जाए तो। अरे भाई। संजय। आ जा मंजीत। आ गया, लिया यार रुपये? अरे रुपये तो आगे, पर मैं तमनै माँ बेटे न्यू समझाऊं हूँ, एक बार फेर सोच ल्यो। भाई, हमनै सोच राखी सै, उड़ै बढ़िया काम सै सारा। अरे, सारी सोच समझ के फैसला लिया सै छोरे नै। हाँ। भाई, मेरा तो इतना ए कहण था, एक बड्डे के नाते तो तन्नै समझाऊं था, अर काकी नै भी न्यू कहूं था, बाकी तुमनै जाणा है, बेशक जा, पैसे तैयार सै, घर नै पैसे धरे हैं। अच्छा। अपने लिया, अर भाई कागज पत्र मन्नै बणवा दिए हैं। ठीक सै, मन्नै तो सोची कदे तू मेरी माँ के कान भरता हो। अरे कान तो ना भरूं, मैं कहूं तो सही हूं, पर न्यू कह्या करैं, जब एक बार है ना तीर छूट जा ना, वो उल्टा नहीं आंदा। भाई, तीर छूट गया तो उल्टा हमनै आणा भी कोन्या आड़ै। हम तो उड़ै ही रहेंगे माँ बेटे दोनों। चलो भाई, ठीक सै। तेरे पीसे भिजवा देंगे भाई। तू न्यू सोचता होगा ना तू के ये हमनै घुमा फिरा के समझावै सै माँ बेटे नै, तीर छूट गया, हम चले भी जावांगे ना तो बैंक तै खाते में गिरवा देंगे रुपये, तेरे कमावैगा मेरा छोरा। काकी, मैं करवाऊंगा रजिस्ट्री, मोल ल्यूं हूं मैं। अच्छा। गहणे कोनी लेंदा। तो थोड़े बहुत मोल तो ले सै, मैं तो न्यू कहूं सूं, थोड़े बहुत उधारे भी देगा। 20 लाख की बात हुई सै। अच्छा। ठीक सै। अर 20 का ये दोनों चीज सैं भी कोन्या। घर देखिए, सारा फुट्या टूट्या पड़्या सै। कै रुपया का होगा? भाई हो। कोई बात ना भाई, 20 लाख में बात हुई है काकी। ठीक सै, ठीक सै। अपने गुट्ठे कर दियो, कागज मैंने मंगा दिए हैं। मेरा जो वकील सै भाई, वो लेके आण लाग रह्या सै। ठीक, अब तुम अपनी ओर तै बेशक अपने पैसे ले, किमे करो भाई, मेरा तो एक फर्ज था। चलो ले भाई, मैं तो न्यू सोचूं थी 10-20 हजार ऊपर ले ल्यां, अरे किमे खर्चा पाणी में काम आ जाए, ले ना दे, तेरी मर्जी सै भाई। ना, न्यू ले ले, 10-20 में कोई बात कोन्या। ठीक सै। ए माँ, बात जागी अपनी तान। अच्छा, ठीक सै बेटा। ठीक सै तो काकी, मैं चालूं हूँ। अरे, चाह पाणी? बस। अर भाई, आ जाइए मंजीत, वो प्रेम तो वो वकील बणवा लिया हो कागज, आते ही मैं फोन कर दूंगा, आ जाइयो। ठीक है। ठीक सै। ठीक सै काकी, तू भी आ जाइए। अच्छा। हाँ, दोनों अपने गुट्ठे टेक दियो। ठीक सै, टेक देंगे। और भाई जी दुखी पामता हो तो और किसे नै दे देंगे। हाँ बेटा। हाँ माँ। यो संजय का है, या बात किमे अर जो साची हो जा तो बेटा? ए माँ, किसी बावळी बात करै तू? बहुत घणे बाळक जा लिए और इस आदमी नै भेजे हैं वे सारे बाहर, मौज मारै माँ उड़ै बाहर। बेटा, माँ सूं मैं, देख, तू करेगा वो ठीक ए करेगा। हाँ। तो मन्नै बेरा सै तू समझदार सै, पर मेरा काळजा में किमे बुरी ढाळ सी हो सै। हे माँ, तू चिंता ना कर, उड़ै अपनी माँ की बढ़िया सेवा पाणी करूंगा और रुपयां में खेल लेगी उड़ै तू। चल ले, ठीक सै भाई, उसका करणे सैं वो साइन सुइन कर, कर दे। ठीक सै। भगवान बेड़ा पार करेगा। हाँ, और आज तक तेरे बेटे नै कोई गलत काम करया भी ना है। या तो सही, सब हफले मारै सैं तो अपणा सुख खातर, धन खातर ही मारै सैं। हाँ। तू के गलत करेगा बेटा? ठीक सै तो माँ, मैं जा आऊं संजय धोरै फिर। तू संजय धोरै जाया, संजय धोरै तो मैं भी जाऊंगी, तेरे गैल ले चालूंगी। पर एक बार मेरी बाण बाहली तै भी मिल आऊं सूं। ठीक सै, मिल आ तो माँ इतणे। हैं? धीरे नै, किमे इसा न्यू लागै सै, जणु किमे मंगूले से उठै सैं कालजे में। कदे ना बाला, छोरा समझदार बहुत हो रह्या सै, इसी बात ना सै। ले, करणा ए करणा, काम कर आवां सां। माँ, माँ तो भाई, ओहो, जाण तै पहले कह थी माँ, अपणी सहेलियां तै फेट आऊं। भाई, एक बात की अड़चन लागेगी, माँ नै कित छोड़ूं? इस घर नै नहीं दूं है तो 4 लाख रुपये कित तै होए? वो कोई मेरे तै दे नहीं अठन्नी भी। अर मामा अर गैल इसी खुट्टी घल रही है, वे तो माणस नै खा के भी ना धापै। जब माँ नै मामा कै घालूं, तो उड़ै माँ भी ना जा। देखी जाएगी, माँ भी अपणे हाल पर रह लेगी। किते शहर में छोड़ूंगा, कर लेगी अपणा टाइम पास। तू तो विदेश में चाल, देखी जाई भाई, छोड़ दूंगा किते शहर में माँ नै, भर लेगी अपणा पेट। माँ, हाँ बेटा। आ जा। फेट आई सारियां तै? और बेटा, सारी भायली, मन्नै तो जाण तै कती नाटै थी, न्यू कती आड़ै सत्संग सत्संग करया करदे, भजन सुणया करदे, बावली तू हमनै छोड़ के क्यूं जा सै? फेर मखा ना बेबे, मैं तो मेरे बेटे घरां जाऊंगी। ठीक सै माँ, चाल, चाल आई बस। अरे बेटा, लत्ते गाबे मेरे भी घाल लिए? सारा सौदा पैक कर रखा है। अच्छा, मेरे भी घाल लिए? ओ। ठीक सै बेटा, चाल। ले, मैं बैग ठा ल्याऊं। हाँ। हाँ, और के माँ, चाल। तो दोस्तों, इस प्रकार से वो बेटा विदेश में चला जाता है और अपनी माँ को मरने के लिए शहर में छोड़ करके भाग जाता है। वो बुढ़िया भीख मांग करके अपना पेट भरती है। और जब एक कंपनी के मालिक ने गाड़ी रोकी और उस मालिक के मुंह से जब माँ का शब्द निकला, तो वो माँ फूट फूट कर रोने लगी। अपनी अश्रुओं धारा को वो रोक नहीं पाई और वो धर्म का बेटा उस माँ को लेकर के अपने घर चला जाता है। आइए, देखते हैं आगे। अरे, या बुढ़िया कौन है भाई? या माई भी। बेचारी कोई मेरे की ढाल दुखिया होगी। ला, बूझूं इसने बेचारी ने के तकलीफ सै। हाँ माता जी, क्या चाहिए आपको? 2 दिन से भूखी मरूं सूं। अरे माता जी, लो। ना बेटा, पैसे तो 10, 5 सब दे दिया बेटा, मन्ने पैसे ना चाहिए बेटा। मैं रात में इन पाइपां में सोऊं सूं, मन्ने बहुत डर लागे सै। ओ माता जी, अब जब बेटा, दिन तो कट जा, दुनिया ने देखी जाऊं बैठी बैठी। अर रात ने एकली जाऊं सारे। माता जी, आप इन में रहो सो? हाँ बेटा। अरे माता जी, एक काम करो, आप मेरे साथ चलो। बेटा, तेरे साथ? हाँ। मेरा भागण का करम में घर कोनी आया। सै माता जी, सै। देख, मेरी माँ मन्ने छोटे से छोड़ के मर गई थी। मन्ने माँ का प्यार मिल जाएगा और माँ तन्ने बेटा मिल जाएगा। चाल माँ। बेटा, बेटा, तू मेरा अपना पेट का ही ना रहा, तू तो पराया सै। ए माँ, तेरे अपने नै तू छोड़ दी ना, एक भाई पराए पे विश्वास करके देख माँ। चाल, चाल माँ, खड़ी हो। आ चाल माँ, चाल, आजा, आजा माँ। चल बेटा। मन्ने भी माँ का सुख ना मिल्या कदे, हैं? आजा, आड़ै आजा, ले। बेऔलादी लुगाई भी ठीक मेरे तो। अरे ना, बैठ, तू हर तरियां ठीक सै माँ, बैठ। आजा माँ, आजा, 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 आजा। चल माँ, चल। बेटा, बहुत ही सुथरा घर बना रखा। अरे तेरा ही सही हो, बैठ जा। अरे पुष्पा, अरे माँ, तू नीचे क्यों बैठ गई? हे बेटा, चादर गूंगी हो जाएगी मेरे लत्ते। अरे माँ, किसी बात करे है, चादर तेरे तै अच्छी सै। बैठ जा, बैठ, ऊपर बैठ। अरे न्यू बता, कदे माँ बाप तै अच्छी चादर हुई सै, हैं? बेटा, धन्य सै वा माँ। हाँ, आ गया। जिसने तेरे तो जन्म दिया सै। ये कौन है? अरे, ये सारी बात ना पाछे बताऊंगा। जा, पहले पाणी ल्या। ल्या माया, धर दे आड़े। बेरा ना किस ने पकड़ लिया होगा राह चालते ने। क्यों इतना धर्मात्मा पा करया सै? ये न्यू नी बेरा या कौन सै, कित की सै। राह चालते ने जब ले है, उठा के ले आओगा घर में। बोला पानी लिया, फिर न्यू कहेगा खाना बना दे, फिर नवा दे, कपड़े धो दे, सब कुछ कर दे। और इतना धर्मात्मा बन रहा है, होना जाना कुछ नहीं। हे बेटा, धन्य सै वा माँ, जिसने इसा बेटा तो जन्म दिया। एक माँ अभागण इसा बेटा साम दिया। ए माँ, तू क्यों करे सै इसा मन? न्यू बता, वो तेरा था ही कोन्या। जब वो तेरा होता, तो तन्ने न्यू छोड़ के जाता? माँ, तू न्यू मान, आज तो तेरा बेटा मैं ही सूं। ठीक है बेटा, खुश रह तू, तेरी जिंदगी लगा भगवान मेरी भी। तू जुग जुग सुख रह बेटा। ले, पानी ले ले। तू एक काम कर पुष्पा, जो साइड वाले कमरे में एसी लाग रहा है ना, हाँ। वो कमरा आज तो माँ का है, और तू माँ ने उस कमरे में लोटा आ। ठीक है। तू आराम कर ले माँ। चल बेटी। हे परमात्मा, किसे ने इसे दिन मत दिखाइए। इसी गंदी औलाद तो दुश्मन के भी पैदा ना हो। हे राम, देख बेचारी गैल किसी माड़ी करी है। के बात? कौन है या? बैठ जा पुष्पा। मैं न्यू दुखी रहा करता ना, अक म्हारा औलाद कोन्या। हाँ। आज मैं बहुत खुश हूँ, अक परमात्मा ने म्हारे औलाद नहीं दी। ये आप किसी बात करण लाग रहे हो? आपने न्यू बेरा है ना, औलाद खातर तो हम कितने तड़पां हां, जो जड़े बताओ हम उड़े जावां हां, कितनी गोली दवाई खा ली, पर कोई इलाज कामयाब नहीं होया। किसी मंदिर की चौखट ना छोड़ी जिस पे हमने माथा ना टेक्या हो। पर के करां, म्हारे तो नसीब माड़े हैं। चल छोड़ ना इन बातां ना, न्यू बता, सै कौन या? बता दूंगा, पर आज पाछे कहीं भी हम औलाद के लिए नहीं जाएंगे। अब खुल के बात बताओ ना, बात सै के? खुल के बताऊं? अब या बेचारी वा अभागण सै, इसके भी एक बेटा था, और वो उपहार के नाम पे बुढ़िया की जमीन, रहण का घर बेच के न्यू बोला, माँ, चल, दोनों माँ बेटा विदेश चालांगे। अरे या तो बेटे के मोह में पागल होगी, और वो लेके सारे पैसे इन्हें बाजार में छोड़ गया, बेचारी भीख मांग के गुजारा करे। यो काम करा इसकी औलाद ने इसके साथ? इब न्यू बता, इसी औलाद होण ते ना होणा अच्छा है। या बात तो आप ठीक कहो, इसी औलाद ना होण ते तो हम बेऔलादे ठीक सां। पर मेरी भी गलती रहगी, मैं बेरा ना के के कहण लाग रही थी इन्हें, अब बेरा ना किसने पकड़ लिया, कौन सै, कौन ना है। पर असलियत तो मन्ने इब बेरा लाग गई है ना। तन्ने तो अनजाणे में कही सै, तन्ने कौन सा बेरा होते हुए कह दी। इब एक काम करिए। हाँ। देख पुष्पा, न्यू सोच लिए अक या मेरी सासू है, माँ सै मेरी। आप किसी बात करो हो, सासू? मैं तो अपनी माँ बना कर रखूंगी। अब बस तेरी माँ और मेरी माँ में के फर्क सै? कोई फर्क कोन्या, आप कोई टेंशन ना लो। चलो। टेंशन न्यू करे, तो जा, माँ ताईं पाणी गरम कर दे और उन्हें नवा, उनकी सेवा कराएंगे। के पता परमात्मा ने म्हारी माँ ए उल्टी भेज दी हो, हैं? हाँ, उसके आगे किसकी चाल है? हाँ, जा। आप भी हाथ मुंह धो लो। हाँ, मैं भी धोऊं, हाथ मुंह धोऊं मैं भी। हे परमात्मा, आज भी ने बिना औलाद राख दिए, पर इस तरह की निकम्मी औलाद मत दिए। आज मैं बहुत खुश हूँ, तन्ने मेरे तै औलाद ना दी। बहुत खुश हूँ मैं आज। अरे, जिन धोरै माँ बाप नहीं, वे माँ बाप ने तरसैं। म्हारे छोटे से ने छोड़ के मरगी माँ। हमने बेरा माँ के चीज होवे। अर जिन धोरै माँ बाप सै, वे कदर नहीं करते। न्यू कह्या करे, जिसा जो करेगा, आड़े भरेगा। परमात्मा के घरां देर सै, अंधेर कोन्या। मैं बता दूंगा, जब वो विदेश में गया और कीड़े पड़ के ना मरे, मैं अपने मुंह पे तो कुहा लूंगा। हे विधाता, धरती के जितने दुख हों, उस हरामखोर ने दिए। हे परमात्मा, तन्ने बचपन में माँ छीन ली थी, इब तन्ने फेर माँ दी है, इसने मत छीनिए। मैं अपने बेटे माँ के के लाड हों, वे सारे करूंगा। सारे निभाओगी मेरी माई, मन्ने देगी बेटे का प्यार। हेलो। हाँ भाई, मैनेजर है? हाँ, राम राम भाई। हाँ भाई। हाँ भाई, बोल। अरे खुशखबरी सुणन ताई तो तरस गए ये कान। सर, जो स्ट्राइक थी ना, हाँ। मजदूरां ने वो स्ट्राइक वापस ले ली। हे भगवान, हे परमात्मा, तेरी लीला भी अजब सै। आड़े मन्ने माँ मिलगी, खुशी तो डबल होगी भाई। अच्छा, एक और बात। हाँ। जिन जिन बिंदुआं पे हमने फैसले के लिए उनसे बात करी थी, हाँ। अपने सारे बिंदु मान लिए। अरे, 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 यो सब उस लीली छतरी आले का कमाल सै। तो सर, आप एक बार कंपनी में आ जाओ। हाँ, मैं आ रहा हूँ भाई, बहुत जल्दी आ रहा हूँ। नमस्कार। अरे परमात्मा, माँ भी दे दी और माँ के चरण इसे शुभ हो घर में। अरे पुष्पा, अरे उरे नै आ तावली। अरे पुष्पा, अरे सुणे के? हाँ, ठीक हो के? अरे बैठ, देख। इतनी तो रोण लाग रहे थे, इतने तो राजी हो गए। के बात होगी, के थ्या गया? अरे थ्या गया, कितने सालां तै कोर्ट के धक्के खां थे हड़ताल के पाछे। हाँ, धक्के खाण लाग रहे, फिर भी तू हंसण लाग रहा है। अरे काम हो गया हंसण का, मैनेजर का फोन आया था। के? देख, आड़े माँ के पां म्हारे घर में पड़े। हाँ। इतने शुभ चरण सै, अक मैनेजर न्यू कह सै कि उस लीडरां नै हड़ताल वापस ले ली मजदूरां नै। सच्चे? हाँ, और सुणे, उनने शर्तां पे ले ली जो हमने शर्त रखी थी। हे भगवान। सच है, इतना अच्छा दिन दे दिया। या माँ तो म्हारे ती ना साक्षात लक्ष्मी। लक्ष्मी ए सै, माँ तो वही लक्ष्मी है। हाँ। न्यू कह्या करे, औलाद हो है मर्द की किस्मत की, खामखा औरत नै कोसे हैं अक या बांझ सै, इकै औलाद ना हुई। औलाद हमेशा होती है मर्द के भाग्य की, और लक्ष्मी हो है बीरबानी के भाग्य की। तेरे तो तू भी लक्ष्मी थी, ऊपर तो माँ आगी। ना, देख सच, बहुत ज्यादा खुशी की बात है या तो। अरे माँ नै हरमन इतना सा भी दुख ना होण दे। हाँ, बस तू माँ का ध्यान रख, और मैं मैनेजर नै बुलाया हूँ, इब जाऊंगा। ठीक है, ठीक। हाँ। फिर कुछ खा तो जाओ, कुछ। अरे, आके खाऊंगा, प्रसाद लेके आऊंगा। ठीक। ठीक सै? ठीक। कर ले।